no, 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 no. अरे ये तोटा आउ केते बाट रहिला ये शला बाहर रही कि मनीष सबू बाट बाट भूलीगला क्या पचारे कौन करी हौ हौ आगू को गले जना पड़ो शला बाटुटा कौटी तोटा को हौ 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 no, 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 no. अरे सांग बहुत दिन है बाटी बाटी पूरा बाटीटा कौटे जोगाड़ कर अरे नाई रे सांग आज गोटे मकरा जोगाड़ करी अरे सी बकरा कि जाऊ जो बकरा कथा कहतलु अरे हां से पूरा एबे आसीबो आज तो खेल जमी ए पाटी करनी चुप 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 ये देखो बकरा आई हां आज जमीबो बढ़िया आवाज आसी अरे भाई ये तोटाटा कौटी कहलु आंब तोटाटा तुमर अरे तोटा तो रह अरे एते धोई से दौड़ी कुआडे जाउछु कुआडे अरे भाई एते कथा कहया को मो पाखे समय ले मोर अर्जेंट काम अछि मता कहलु तोटाटा ए तोटा अगर एडी छक पाखरे बाम फुटु आ ताले पाख होइलानी तो आहा हे गेला तो हाउ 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 अरे बकराटा एई बकरा तो मिली गला खेल हबो ए बकरा गला गाड़ी स्टार्ट कर जल्दी दिया ए तुम ओला ओला मु चलोजी चली परियोनी गाड़ी रे भाई पकड़ तो चलो न तू रह चलो फूला पाखुड़ा लुचि धराई केते मरण धरि छि सना हरिणी छागो बेसा नाई बरी अरे शला केते चंचल सी पड़े गला कि मु ये गेटअप चेंज करी आसु आसु शला सांगे सांगे कुआडे पड़ेला गाई हौ शला कुआडे जाई जाऊ एई पट तो जाई थबो No, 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 no. मत टिके नहीं जातुनी ए सळा बुढ़ा हम तो 4 जण जाउछु आके कोन कदली मडा रुह रुह ए नालुआ बुढ़ा काई छाड़े जीवु कि तू आ मो नाती परा कोन मांडू गोटा कोन देखिया को जाईची रे नालुआ बुढ़ा तो तो देखा होनी हम 4 जण ठे बइछु पुणी आखिर गोटे चश्मा टा काठ चश्मा मडी दू चल बे चल हौ नरले नहीं मु चाली करी जीबी आ दिनटा आज खाँ खाँ लगुच कौन आ करिबा जाउछ मोबाइल टिके देखिबे आ कोन करिबी अरे सांग माने पर आइलोनी आसो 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 अरे भाई कुआडे सही बुकरा रे हां सही बुका चला अरे अरे मो मांडू तो ये अच्छी आउ अरे ये आकाशिया बन रे ठिया कि मत कहूँ कदम मूले क्या कथा करी हौ हौ टिके बर्तने फ्रेश हो जिबा तापर जिबा हौ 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 हौ
ଆଏ ଧନ ମୁଁ ପରା ତମେ ଇଏ କଦମ୍ବ ମୂଳକୁ ଡାକିକି ଏ ଆକାଶିଆ ବଣରେ ଠିଆ ହେଇଛ। ତମେ କିଏ ସିଏ? ମୁଁ ପରା ତମ କାଳୁ। କାଳୁ ଭାଇ ମୋ ଧନରେ ଭାଇ ସିଏ ସେଠି ଅଛନ୍ତି। ଧନ ତମର ଯୋଉ ଇଏ ରେଶମୀ ରେଶମୀ ବାଳ ଆଉ ତମର ଯୋଉ ଫିଗର ନା ମତେ ତ ଖାଲି ନାଚିବାକୁ ଇଚ୍ଛା ହଉଛି ଆଉ। ପୃଥିବୀଟା ଲାଗୁଛି ନିଆରା ଆଖିରେ ନାଚୁଛି ଖାଲି ଗୋଟିଏ ଚେହେରା। ଆରେ ଶଳା ଏଠି ତ ଭଲ ରାମନୀଳା ଚାଲିଛି। ଶଳା ମୁଁ ଧାଇଁ ଧାଇଁ ୟା ପଛେ ପଛେ ଆଉଛି। ଶଳା ଏଇଠି ନାଚ କରୁଛି ମାଣ୍ଡୁ ସାଙ୍ଗରେ ଆଉ। ହଉ ହଉ ମୁଁ ଟିକେ ଦେଖେ କଣ ଭଲ କରୁନ୍ତି। ଏଇ ପତ୍ରଟା ଖସୁଛି ଏତିକି ବେଳେ ତାକୁ ଧରି ପକେଇବା। ଆଜିର ଚାଖେଣା ମାରିଲା ପୁରା ଉଡ଼ିଲା। ଖେଳଟା ଚାଲିଛି ବଇଟା ଆରମ୍ଭ ହେଇଗଲା ଆଉ। ହଉ ହଉ ଆରେ ଶଳା ମୋ ନାତି ତ ଭଲ ମାଣ୍ଡୁଟା ଆଣିଛି ଆଉ ନାଚ ବି ଚାଲିଛି। ଶଳା କଣ ଏମିତି ହଉଛନ୍ତି ବେ? ହଉ ହଉ କଣ ହଉଛି କି ଦେଖିଆ ଆଉ। ଆଜିକା ଏ ପୃଥିବୀଟା ଲାଗୁଛି ନିଆରା ଆଖିରେ ନାଚୁଛି ଖାଲି ଗୋଟିଏ ଚେହେରା। ଧନ ଇଏ କଣ? ଆରେ ବାଡ଼ି ପରା ଯୋଗନି ଖିଆ ଯାହା ରଖିଛୁ କାହାରେ ନହେଲେ ତତେ ମାରିବି। ଧନ ଦାର ଅଛି ଟି? ହଁ ବାଡ଼ି ପରା ଯୋଗନି ଖିଆ ଛୁରୀ ସିନା ନେଇଗଲୁ ଏଥର ଦେଖେ। ଆରେ ଆସରେ ଭାଇ ମାନେ ଆସ। ଶଳା ଆମ ଗାଁ ତୋଟାକୁ ଆସିକି ଆମ ଗାଁ ଝିଅ ସାଙ୍ଗ ଶଳା କଣ କଣ ମୋ ମୋବାଇଲ ମୋ ମୋବାଇଲ ମୋ ପଇସା ମୋ ଘଣ୍ଟା ମୋ ଘଣ୍ଟା ପରା ଯୋଗନି ଖିଆ ଲାଇନ ମାରିବାକୁ ଆରେ ମୋ ନାତିର କଣ ହେଇছিল? ଆରେ କିଏ ବାଡେଇକିରି ଏ ଶଳା ତ ଖାଲି ମାଣ୍ଡୁ ମାଣ୍ଡୁ। No, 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 no. ଆରେ ଜେଜ ଆରେ ମତେ ମାରିଦେଲେ। ଶଳା ପ୍ରେମ କରିବାକୁ ଧାଇଁଛି କଣ ମାଣ୍ଡୁ ଫୋର କରିକି ଆଇଛି ଖୁସି ସେମିତି ଶଳାକୁ ଧରିକିରି। ଆଉ ଏ ପ୍ରେମ କରିବାକୁ ଜମା ଆସିବୁନି। ଆଇଲେ ଏମିତି ଅବସ୍ଥା ହବୁ। ଚାଲେ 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 ପ୍ରେମ କରି ଆଇଛି ମୁଁ ପଛେ ପଛେ ଆଉଛି। ଆରେ ଶଳା ଚପଲ ଆଗ ଗୋଡରେ ପିନ୍ଧି ଶଳା ଜାଣିପାରୁନି କିଛି ପିନ୍ଧି ଶଳା ବାଉଳା ହେଇଗଲାଣି ପିଟିକିରି ବାଉଳା କରିସାରିଲେଣି ଚପଲ। ଆରେ ଶଳାଟା ଚପଲ ଗୋଡରେ ପିନ୍ଧି। ଗଙ୍ଗା ଆଇଲୁ ଯେତିକି ଫଳ ପାଇଲୁ ସେତିକି। ଚାଲ ଘରକୁ ଚାଲ ଚାଲ। ଆରେ ଶଳା